Good morning. My name is Andrei Lakra. I come from Kokrajhar, Assam. My education 9 pass, Serfanguri High Secondary School. My father name is Durga Lakra. My mother name is Phulmoni Minj. I not ever not English. I am Adivasi. And पहले बार एड़पा नू रहचकन, स्कूल का लक्कन, बरआ लक्कन, और एन्नेम रआ लक्कन एड़पा नू, और एन्नेम कुद्दा लक्कन, और एन्दरा भी महना लक्कन, रआ लक्कन एड़पा नू। एंगन तिंगियस एंग्है ददस जे कोकराझार आमगुरी सेंटर नू बाचस जे फ्री DDO course ख़क्खरआ लगी, एन्दरा भी मल लगो पैसा, खाली निंग्है सर्टिफिकेट लग्गो, और असन फ्री ओन्ना मोख़ना ख़क्खरो, और असन कोर्स नना गे ख़क्खरो, निंग्है फ्री इंटरव्यू चिआ मल लग्गो, असन एन्नेम रआ ख़क्खरो बाचर। ख़ने बरचकन इसन, अब बरचकन की एंगा दव मल लग्गा लगिया, फर्स्ट बरचकन ख़ने, इसन क्लास होआ गे भालो मल लग्गा लगिया, सब फ्रेंड्स मल रहचर, ख़ने एंगा भालो मल लग्गिया इसन रआ गे। और एन्नेम राते राते इसन बरचकन की राते राते क्लास पे 8 बजे ती क्लास मना लगिया, ख़ने एंगा गे इसन रआ मल तुक्का लगिया, बीड़ी पुदुरी 6 बजे गूटी मना लगिया, तो रआ मल तुक्का लगिया। और इसलिए भोंगा की चेल काला तुक्का लगिया, पर इसन राते राते एंगा गे दव लग्गिया, और इसलिए टाइम मैनेजमेंट नन भी दव लग्गिया, और इसलिए थिंकिंग नन भी भालो लग्गिया। और ई DDO GKY government none भी एंगा बहुत दव लग्गिया इसन, आद एंगा शिक्षा चिच्चा आंगे तम। और एंग्है ददासिन भी बहुत बहुत धन्यवाद चिअदन, आस एंगा गे ई पूरा चिच्चस। और एंग्है लाइफ नू अगुवर ओंगकन, और ई बग्गे बरआ ओंगकन, एंग्है ज्ञान मल रहचा, ज्ञान ख़क्खन, लाइफ नू अगुवर ओंगकन, और इसन बरचकन। और तो एंग्है ख़ोख़ा रअनर, आर भी जाते एन्ने अगुवर रअनर, और एंग्है लेखा सिखनर, और मन्नर बुलके आसरा नन्दन। एन अक्कुन इसन 5 महीना पूरा मंजा केरा इसन रअना, एन रआ और अगुवर काला ओंगदन, अन्ने जाते इसन बेद्दन। और इसला सेंटर नन बहुत अच्छा लग्गिया, और इसला टीचर, ऑल टीचर आरिन बहुत अच्छा लग्गिया, आर गने फ्रेंड्सली रआ गे, और आर गने मिलजुल के कत्था कमआ गे, और इसन रआ की आर गने फ्रेंड्सली हँसी खुशी रअना की कत्था कमना और अगु बढ़ाना, अदिन एंगा बहुत अच्छा लग्गिया। आंगे तम इसन राते राते अक्कुन बहुत हेबरकन, अक्कुन इसन रआ तुक्की, इदिन अम्बा की काला मल तुक्की, आंगे तम इसन रआ मल तुक्की अक्कुन, इसलिए काला मल तुक्की, फ्रेंड्स are enjoy, इसलिए बहुत अच्छा लग्गिया। और इसन रअना और इसलिए ओन्ना मोख़ना बहुत दुसआ लक्कन, अक्कुन राते राते बहुत अच्छा लग्गिया और अगुवर ओंगकन। आंगे तम एंगा बहुत दव लग्गिया। और इसला जम्मारिन एंगा बहुत दव लग्गिया, अक्कुन फ्रेंड्स ख़क्खन और संगेरिन आंगे तम बहुत दव लग्गिया। और इसला बरचका संगेरिन और आर एम्बो चेल कालोर आरिन भी एंग्है तरती बहुत धन्यवाद। संगेर ख़क्खरर से रआ गे फीलिंग और इसला रअना एमना ख़दना बहुत दव लग्गिया अक्कुन। इसन आलर गने संगे रआ की, संगेर गने रआ की बिड़रा गे, संगेर गने कुद्दा गे बहुत अच्छा लग्गी। और इसला DDO GKY government none एंग्है तरती बहुत बहुत धन्यवाद। और एड़पा तारिन भी बहुत बहुत धन्यवाद। एंगन इसन तैयार और अगुवर आगे एंग्है ब्रेन चिच्चर और एंगा बढ़ा आगे अगुवर आगे एंग्है लाइफ नू सेटल मना गे एंगा चांस चिच्चर। आंगे तम बहुत बहुत धन्यवाद इसला DDO GKY none और इसला सेंटर नन भी बहुत बहुत धन्यवाद। ये DDO GKY, very very thank you, thank you.